जगज्जननी याडी मर्यामा, सद्गुरु सेवाभाया, महान तपस्वी, महान योगी सद्गुरु रामराव बापू, आज ये पवित्र पावन भूमि सारी गोर समाजेर कासी पोहरागडे माई, पोहरादेवी माई समाजेर आशा, समाजेरो प्रेरणा स्थाने पै आज महान तपस्वी रामराव बापूरे आशीर्वादेती, सारी समाजेरे साथेती, संजय भाऊरे प्रयत्नेती आपले माननीय नामदार वाशिम यवतमाळ जिल्हार पालकमंत्री तथा समाजेरो नेता संजय भाऊ राठोड ओरे संकल्प प्रेमेती, रामराव बापूरे आशीर्वादेती आज ये दी दन वेगे। रामराव बापूरे तम काम देखरे छो, पाया भरणीर कामे लगू संपूर्ण काम वेन आवगो छ। ओरे साथोसाथ आदे राजस्थानेती, मकराना राजस्थानेती रामराव बापूरे मंदिरेरे भाटा आवगे छ। ई घण खुशीर वात छ आपणेन की संदेश। काही काही लोक विचारेते की बा कतराक दन बापूर कामेर सुरुवात होच, पण अब ये कामेर भाटा आयर, अब भाटार कामेर भी काही दने माई सुरुवात वेजाय। अब तम आजी देखरे छो, भगवान सेवाभायारो भी मंदिरेर गर्भगुडी परकोटेर भी काम भरपूर प्रमाणे माई वेगो छ। ओरे साथ गर्भगुडीरो भी काम सेवाभायारो भरपूर प्रमाणे माई वेगो छ। लोकून बेसे उठेर सोयी सुविधारो भी काम ये भरपूर प्रमाणे माई आता मार्गी चालू छ। आता एक शुभ संदेश इसे समाजेन कळातू होणा एक खूप खुशी आणि आनंद वेरो छ। आता केताणी जय सेवालाल, जय रामराव बापू।